ईशानो ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। तो पवन तनय संकट हरण मंगल मूरति रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए श्री हनुमान जी महाराज की जय। भैया उदय, आज परम सौभाग्य हमर मन के लिए सुंदर हनुमान जी के प्राकट्य दिन के अवसर के समय में आपके ग्राम बोर्डा में, मैं कहिथों, मैं अपन ली भाई, मैं आपके धरती में पहली बार आऊं बाबू, समझे नहीं? एकर कारण मैं बहुत ज्यादा सौभाग्यशाली हूं। तो मैं ये पावन धरती के प्रणाम करता हूं सबसे पहली। अब यहाँ जितना बैठे हो देवी स्वरूपा, समझे नहीं, महतारी स्वरूपा, बहिनी स्वरूपा, सब बहिनी मन ला मोर प्रणाम हे। पिता मन ला, स्वायात्म दृष्टा भैया मन ला मोर प्रणाम हे। आओ भैया बहिनी मन, सबसे पहली विचार करके देखन एक ठन बात ला। वो बात केवल ये हे कि आज एक परब हे तब आदमी सकलाय हे गा। उसने बात नहीं, बहाना हे एक ठन। काबर एक कलजुग अइसे हो गे दाई कि बिना बहाना के नहीं राम भजन होने वाला नहीं हे। अउ ओतनो में यहू बात बता देथंव, आज के राम भजन घलोक डोल गे हे। बोल सियापति रामचंद्र की। पूरा डोले अवस्था में हे बाबू, समझे कि नहीं? मतलब अतिक डोले अवस्था में हे कि जेकर बारे में वर्णन नहीं कर सकों, अतिक डोल गे हे। जे भाव ले हमला भगवान के भजन करना चाहिए, जे भाव ले हमला भगवान के कीर्तन करना चाहिए दीदी हो, आज वो अइसन नहीं हे। तो गोस्वामी जी महाराज जी का सुंदर करथे करा। मानुष जन्म अमोल है, तो मिलय न दूजी बार। अब पाका फल जो गिर गया, तो पुनि नहीं लागे डार। भैया अउ दाई मन, ये मइनसे जनम बहुत अमोल हे, ये अउ दोबारा नहीं मिले दीदी, समझे कि नहीं? हाँ, जइसे झाड़ के पक्का फल ह गिर जाथे ना बेटा, पक्का फल ह, वो अउ दोबारा लगने वाला नहीं हे। उही प्रकार ले मइनसे जनम अउ मिलने वाला नहीं हे। जे विषय में संकेत करत कबीर साहब जी महाराज का सुंदर भजन करिन। अरे चेत रे गुमानी, ये गुमानी, ये गुमानी, ये। चेत रे गुमानी, फिर से जनम ना मिले रे, फिर से जनम ना मिले। ए माया संग ना चले। 10 से 16 कई खेल में, 20 कई यौवन के मेल में, 10 से 16 कई खेल में, 20 कई यौवन के मेल में, 10 से 16 कई खेल में, 20 कई यौवन के मेल में, 10 से 16 कई खेल में, 20 कई यौवन के मेल में। ये 40 कई नारी के मेल में, ओ, 40 कई नारी के मेल में, 40 कई नारी के रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय, बोलिए संत समाज की जय, बोलिए सतगुरु भगवान की जय, बोलिए श्री हनुमान जी महाराज की। हर हर महादेव। आओ भैया, उदय, बहुत सुंदर आप मन के प्रस्तुति रहिस हे, मैं देखे हूँ आप मन ला। बड़ा अच्छा ताल, हाथ वाथ उठाए बने तुमन, हाँ, समझे कि नहीं? देखो, रामचरित मानस में हमन ला प्रसंग दे हे गुरु जी हा लंका कांड। अउ लंका कांड हर करहत आय गा। बोड़ला कोई पूछही, ढाबा ढीह कते कर हे गा? काला बताबे दादा, लंका त आय गा। कथे त नहीं कहाय? कथे त नहीं कहाय बाबू? लंका मने दूर स्थान के नाम हे लंका, समझे नहीं? जे बड़ दूरिहा हे तेला कथे लंका। त अभी राम जी हा अयोध्या में, उत्तर प्रदेश में हे नी, अउ उहाँ ले कहाँ गे हे वो? लंका, समझे नहीं? अब उहाँ जब वो लंका गे, दूरिहा गे हे, अच्छा, आदमी जब दूरिहा जाथे त सबले पहिली कोन ला मनाथे, तेला देखथे, देख लेथन ये करा। तो जब दूर जाबे ना, तो कोई कोई घटना घट जाथे। अइसने एक ठन घटना घट गे हे राम के जीवन में, अउ वो घटना एक ठन अइसन हे, जेला सबे मन जानथो, सीता जी के हरण हो गे हे, रावण ओला चोरा के ले गे हे, जेला भगवान राम ह खोजत खोजत जावत हे, अउ खोजत खोजत जब जावत हे, त कहाँ पहुंच गे हे, समझे नहीं? सागर के तीर में, समुद्र के तीर में बहिनी। अब समुद्र के तीर में जब पहुंचे हे, एला थोड़ा अध्यात्म में भी लेना हे जीवन। समुद्र के तीर में जब पहुंचे हे, त समुद्र के तीर में पहुंचे, त ओ पार जाना हे, रावण ला मारना हे, त आश्रय काकर लेना हे? बोलिए शंकर भगवान की जय। प्रदीप मिश्रा आय तब ले गा, तुंहर गांव के ठन बाढ़े शंकर भगवान गा? तुंहर गांव में कतको गा बोड़ा में बाढ़े, ती बाढ़े? बाढ़े होही, कइसे नहीं बाढ़े होही ना वो? पारा पारा, कोलकी कोलकी, जेकर नहीं तेकर शंकर भगवान हावे के नहीं हे गा? समझे नहीं? कब ले प्रदीप मिश्रा आइस, तब ले, समझे कि नहीं? वो जब शिव पुराण जब बोलिस ना, अच्छा, ये शिव पुराण आज के कि सनातन हे? ये शिव पुराण ह सनातन हे, समझे नहीं? जेन भगवान शंकर के पूजा ल कोन करे हे? भगवान रामचंद्र जी महाराज करे हे, समझे कि नहीं? अब विचार करबे इही करत हे, त एकर बड़ा सुंदर अध्यात्म भाव हे। दोहा क्रमांक 2, भैया, आध्यात्मिक जीव मन थोड़किन ध्यान लगा के सुने के प्रयास करो। 2, दोहा क्रमांक 2। अच्छा, ये दो हे कि एक हे गा? आत्मा अउ परमात्मा दो हे कि एक हे? इही बात लेकर निर्वाण करे भगवान राम ह। शंकर प्रिय मम द्रोही अउ शिव द्रोही मम दास, ते नर करही कल्प भरी घोर नरक महा वास। एकर भगवान राम किहिस, देखो जी बानर गण हो, अब बेंदरा मन तो रहिन बिचारा मन सुनइया, अउ कोन रिहिस करा पूजा पाठ करी तक। देखो जी कि शंकर भगवान ला अगर कोई द्वेष करही, अउ जेन कोई मोर से प्रेम करही, समझे नहीं, त वो मोर दास नोहे। अउ जे शंकर से प्रेम करही अउ मोर से द्रोह करही, त वो ओकरो दास नोहे। भाव का हे? शंकरे ह राम हे अउ राम ह शंकर हे। अब एकर देखना, विचार कर लेना हे। भगवान ल खोजे बर कहाँ जाथो वो दीदी हो? मंदिर वो जाय करो, कस के जाय करो, बने कस के पानी रिकोय करो, बेल पत्ता चढ़ाय करो, धतुरा भांग सबे चढ़ाय करो, समझे कि नहीं? लेकिन एक बात विचार कर लेना, वो मंदिर कहाँ, तेला पहिली विचार करना, वो मंदिर कहाँ हे? जेन मंदिर में तेहा जाके शुद्धता धारण करथस, करथस ते नहीं करत? मंदिर में अभी तक कोई शराब नहीं पिए, मंदिर में कोई मांस मछली नहीं खाए, मंदिर में कोई अत्याचारी नहीं करे। कते मंदिर में ईंटा पत्थर के बना हे, ते मंदिर में मैं एक आध घाव कहिथों गा, थोड़किन सुन लो। ए, तुंहर गांव में शंकर भगवान हे, ते मन कहाँ कहाँ लाइन हे गा? तुंहर गांव में कथों गा, तुंहर गांव में शंकर भगवान हे ते वो, अतना जन भगवान शिवलिंग हे ते कहाँ कहाँ ले आइस बेटी? कोई ह जयपुर ले आइस, कोई कहाँ चो ले आइस, आइस के नहीं आइस गा? अब वो जयपुर ले, राजस्थान ले अतना जन महादेव आइस, अतना जन। है नी? अतना जन महादेव आइस, ते तुंहर बोड़रा म आज भगवान बन गे, बनिस ते नी बनिस गा? एक दिन पूजा होइस तन वो का बन गे? अतना जन पथरा वो भगवान बनिस ते नी बनिस? हव, अउ मइनसे रोज के मंदिर जात ते का बने हे? कइसे गा? अरे वो जयपुर ले पथरा आइस ते का बन गे? भगवान बन गे, है नी भाई? अउ इहाँ रोज के बोड़रा के मन मंदिर जात ते मन का बने दादा? अरे भगवान नी बने त इंसान तो बन। बोल सियापति रामचंद्र की। अउ इंसान काला कथे, सुनत रह पहिली, हैं? अरे परहित सरिस धर्म नहीं भाई। परहित सरिस धर्म नहीं भाई। परहित सरिस धर्म नहीं भाई। पर पीरा सम नहीं अधम आई। पर पीरा सम नहीं अधम। देखो, अगर तोला इंसान बनना हे तो सबले पहिली इंसान के धर्म हे, परहित सरिस धर्म नहीं भाई। अगर ते मंदिर जाथस दीदी, ए भैया हो, अगर तुमन मंदिर जाथो तो ए बात ला पहिली धारण करो, समझे नी? मैं एके बात आप मन उदाहरण में देहे के कारण, जयपुर ले पथरा आइस ते भगवान बन गे। अरे भाई, बोड़रा कतिक आदमी जात हे मंदिर में, लेकिन कोई इंसान तो बन के देखा, इंसान बनो कम से कम। अभी तक हमन कोई दया करेन? नी करेन। का करथन जाके? बड़े बड़े ले जाके शंकर भगवान के मंदिर में पानी रुकोवत हे, बेल बेत्ता चढ़ावत हे, धतूरा चढ़ावत हे, रोटी खाई तन गरी ल धर के तरिया जावत हे। बोल सियापति रामचंद्र की। अइसे दाई, अइसने बात हे नी? त अइसने म तोर बेल पतिया बने होही का कसों का? अइसने म शंकर भगवान तोला वरदान दिही। वरदान दिस तो माता पार्वती ला, "ऐ पार्वती, ये दे परबतिया के बेलपतिया मा भोला मोहा गे ना।" परबतिया के बेलपतिया मा भोला मोहा गे ना। परबतिया के बेलपतिया मा भोला मोहा गे ना। ये भोला मोहा गे ना रे सखी, ये भोला मोहा गे ना रे सखी, भोला मोहा गे ना रे सखी, भोला मोहा गे ना। परबतिया के बेलपतिया मा भोला मोहा गे ना। परबतिया के बेलपतिया भोला मोहा गे ना। भगवान शंकर के प्रण कर डरे कि मैं शादी करांव कहिके। ए बात होइस नी भैया, जेन टाइम में सती माता यज्ञ कुंड में जाके जल रही, ते टाइम में दाई भगवान शंकर से मैं शादी नहीं करांव, लेकिन माता पार्वती जोन हे भगवान शंकर के अइसे तपस्या करिस, बेल पत्ता चढ़ाइस, पवित्र भाव ले बेटी, पवित्र भाव ले। भगवान शंकर विवश होगे शादी करे बर माता पार्वती सन। देवता मन ला भेजिस, जाव तो देवता हो, वो नोनी बड़ तपस्या करत हे मोर, अब मुहिच ला पति बनाहूं कथे गा। अहो राम कोटि जनम अरे वो नोनी हा, ये प्रण कर डरे हे कि मैं अगर बरहूं त केवल शंकर भगवान ला, दूसरा ला बरंव, जा तो देवता हो, परीक्षा ले बिना कोई लड़की ल मांगना अच्छा बात नहीं हे। देवता मन आइन दीदी, देवता मन आके परीक्षा लेवत हे। काकर? पार्वती के। कइसे पार्वती? ते एक ठन राजा के, हिमांचल राजा के बेटी हस नोनी, अउ ते एकदम तपस्या करत हस। हव दादा, मैं तपस्या करत हंव। काबर? शंकर ल पति रूप में पाहूं कहिके। हत तोरे लेड़गी, उही ल तपस्या करते हो, तपस्या करत हस, बने करत हस, त मांगते त बने ल मांगते, त काला मांगते हो कथे, समझे नी? अरे शंकर ल पति बनाहूं कथे, तोला को कना लगथे पार्वती, काबर? ओ शंकर करा काला बतांव नोनी, रेहे घर दुवार नइये, कहीं घर दुवार नइये। त पार्वती का कथे, ए त बता, ओ कहाँ रथे किस गा? बोलो भूत भावन भगवान की जय। कहाँ रथे? अरे मरघट्टी में निवास जिनका, निवास जिनका, निवास जिनका। भूतन प्रेत जो साथी है, भूतन प्रेत जो साथी है। ऐसे भोला भंडारी, ऐसे भोला भंडारी की जटा में गंगा धारी है। हाँ, मोर भंगिया तो मनई, भोलेनाथ मोर भंगिया तो मनई, भोलेनाथ मोर भंगिया तो मनई, भोलेनाथ मोर जोगिया तो मनई, ये मोर जोगिया तो मनई रे भोलेनाथ। मोर भंगिया तो मनई रे भोलेनाथ, मोर भंगिया तो मनई रे, मोर भंगिया तो मनई रे भोलेनाथ, मोर भंगिया तो मनई रे भोलेनाथ, मोर जोगिया। ए देवता हो, कहाँ रथे? मसान गइन में। आहा। माता पार्वती का सुंदर दाई हो, पॉजिटिव में लेवत तेल देख ले, समझे नी? बने हे देवता हो, घर दुआर में नी रहाय, मसान गइन में रथे त बने हे। काबर मोला घर दुआर लीपे पोते कोई झंझट देखथस? मोला घर दुआर लीपे पोते का कोई झंझट? त कस वो, ए लड़की मन उसने चाहथे नहीं, चाहथे कि नहीं चाहे, हमला कोई बूता करे लागे, बने, मोला कोई झंझट नहीं हे। देवता मन कथे, "अरे करहा टूरी रे, हमन एला बिचकही कथन, त ये तो बने कथे, झंझट नहीं कथे।" त का कथे देवता मन, "ए लड़की, सुन पार्वती, ओकर वो अंग में कपड़ा लत्ता तक नहीं पहिरे पार्वती।" त पार्वती कथे, "वो तो बनेच के बात हे, कपड़ा लत्ता कांचे कोई झंझट, कपड़ा लत्ता कांचे कोई झंझट नहीं हे।" अइसे कथे। त सुने, का कथे वो सुने, कथे, "ए पार्वती, काय? ओकर का रांधे पकाए कहीं नहीं हे।" पार्वती कथे, "बने, मांजे वांजे झंझट, देखत हस, मांजे धोए झंझट नहीं हे।" त पार्वती कथे, "रांधे पकाए के नहीं त कहाँ खाथे किस गा?" त भीख मांग के खाथे कि वो बने के बात हे। जब हमर घर वाला बन जही वो ह, त अपन खाही, त हम मुल खावही कथे। रांधे गढ़े का कोई झंझट, कोई झंझट नहीं हे। देखत हस, देवता मन कथे, "ओ, मैं तो हार गया, हार गया।" देवता मन कहिन, "माता पार्वती, हम हार गे, तोला अब शंकर मिल के रही, कोई उलटालने वाला नहीं हे।" एला कथे दाई व्रत। अउ इहाँ रात दिन हमन पानी रुकोवत हन, मैं तुमन ले नइ काहत भाई, रात दिन पानी रुकोवत हन, कई झन मन बोकरा ल मारत हे, मारत हे कि नहीं मारत हे? कई झन मन मछरी ल मारत हे, मारत हे कि नहीं मारत हे? अरे तोर कर हमर कर मछरी अतना ज्ञान नहीं हे, सुन ले पहिली, शंकर भगवान में बड़े फजल जाके पानी रुकोवत हस, गरी ल धर के तरिया जावत हस, गरी म काला गुथत हस संगवारी? गेंगरवा ला। काला गुथत हस? गेंगरवा ला, जियत गेंगरवा ला गुथथे दाई, सुनत रह। त वो गेंगरवा मछरी देखथे का, त का करथे? "ये मछरी, मैं मरथों तोर बर।" हैं? ते मोर बर मरथस रे? मोला नी खाय गा, मैं तोरे बर मरथंव। मैं मरथंव तोर बर, ते झन मर मोर बर। मछरी, गेंगरवा समझावत हे देख मछरी ला, ते मोला खाय बर मत मर। कइसे होही तेला बता संगवारी। ते मरबे मोर बर, ऊपर खड़े हे तोर बर डंगनी वाला, तोला नी बचाय सर के तीरी। त गेंगरवा मरत मरत घलो शिक्षा देवत हे मछरी ला, लेकिन मछरी ह अपन स्वाद के कारण कांटा में जाके फंसत हे भैया हो। अइसने जतना संत महात्मा तुलसीदास गोस्वामी, राधा स्वामी, कबीर साहेब, समझे नी, बड़े बड़े महापुरुष मन सब मन आके जीव ल संदेश देवत हे, लेकिन अभी तक हम मन मानत नइयन। ये संदेश हे बाबा तुलसी के, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करही कल्प भर घोर नरक महा वास। अरे शिव अलग नोहे, न राम अलग नोहे। भाव का हे दीदी? एकरे सेती कथों रामायण बढ़िया ढंग से। आत्मा अलग नोहे गुरुजी, न परमात्मा अलग नोहे। जो आत्मा हे वही हे परम पिता परमात्मा हे, अउ परमात्मा हे तौन हे आत्मा हे। ओला निर्देश कहाँ पे करे गोस्वामी जी महाराज? ये हाँ ईश्वर अंश ग जीव अविनाश। लाल जी सेन के तरफ से भगवान के चरणों में 51 रुपया दान है। बोलिए राघवेंद्र सरकार की जय। भैया अउ दाई मन देखना, यहाँ पे ईश्वर अंश जीव अविनाशी, ये जीव जोन है ना दाई, ईश्वर के अंश हे। अच्छा, इही करा समझना भैया, अंश के मतलब, काबर कई झन मन एकर बात ला टोके ल धरथे, अंश काला कथे, चल बता। अच्छा, ये बता मोला, ए भैया हो, ए बमूर के बीजा ले जागथे तेला का कथे? अरे कोई बोलो ना, बमूर के बीजा ले जागथे तेला का कथे? बम्बूर। का कथे ओला? बम्बूर। अउ कउहा के बीजा ले जागथे तेला कउहा, सैगोन के बीजा ले जागथे तेला सैगोन। त हम ईश्वर के बीज अन, त कोन अन? जब बम्बूर के बीजा बम्बूर होथे, कउहा के बीजा कउहा होथे, त हमू ईश्वर के अंश अन, हमू ईश्वर अन। बोल सियापति रामचंद्र की जय। एकर हल हे भैया हो, समझे कि नहीं? ईश्वर अंश जीव अविनाशी, न ते अलग हस दीदी, न मैं अलग हूँ। ये तो देह भाव अलग हे बेटी हो, देह में आप नारी हो बेटा, देह में कोई पुरुष है, समझे कि नहीं? ये देह भाव है, लेकिन आत्मा भाव तो बेटी हो सब एक अन, समझे नहीं? कोई यहाँ जाति पाति, कोई छुआछूत, कोई प्रकार के यहाँ भेदभाव नहीं है, सब मइनसे अन दाई ददा हो। आओ देखन एक अउ बड़ा सुंदर बात बताइन, जेन भगवान रामेश्वर के दर्शन करही, समझे नहीं, ते तन उतजि मम लोक सिधरही, वो हा ये तन ल त्याग के भगवान के लोक में जाही। जे रामेश्वर के दर्शन करही नहीं दाई, उहाँ जाके रामेश्वर वो भगवान पूजा करे, तेला कथे रामेश्वर, अउ ओकर पूजा कराए बर कोन आ रिहिस, चल बता। ओ, शिवलिंग नी माढ़िस हो। कभू कभू बात बड़ा विचित्र हे, एक आध झन एकदम नियमे में रथे भाई, समझे नहीं? एक झन तुंहर गांव के बड़ दिन के बात, अभी के बात नोहे दाई हो, 200 साल के पहिली के बात हे, तुंहर गांव के बात बतात हंव। बोड़रा में 200 साल पहिली एक झन आदमी रहय, ते हर साल गंगा जाय बाबू, हर साल गंगा जाय, समझे नहीं? अब वो गंगा ले नहा के आय, तब नहा के आय, तब वो खतम हो गे, गरीबहा रिहिस बेचारा। गरीबहा रिहिस त ओकर बाई समझ गे, हे मालिक, ते जियत रहे त हर साल गंगा जात रहे, मोर कर अभी शक्ति नहीं हे, मैं तोला गंगा लेग सकंव नहीं अभी। त ओकर हड्डी ल दाई तुलसा चौरा में रख दिस। कहाँ रखिस ओकर हड्डी ल? तुलसा चौरा में। अब ये बोड़रा के बात नोहे, गंगा कर एक ठन बोड़रा हे, तेकर बात मैं बता देथंव। समझे? ये बोड़रा के बात तो नहीं, तोरे बोड़रा ल खोजत रहो फिर तुम। गंगा करा एक ठन बोड़रा हे, समझे नहीं, तिहिंचे के बात हे। अब वो गंगा कतना दूरिहा ले, कतना दूरिहा हे बोड़रा ले मालूम? 12 किलोमीटर। कतना हे? केवल 12 किलोमीटर हे, समझे कि नहीं? तब एक दिन वो हाड़ा सपना दिस अपन बाई ला, कस वो, आज ले ते मोला गंगा लेगे नहीं अस, मैं साल के गंगा में नहात रहेंव। तब वो अपन टूरा ल का कथे, बेटा, तोर ददा मोला सपना दे रिहिस रे, जा बेटा, तोर ददा के हाड़ा ल गंगा में लेग जा, अइसे किहिस गा। वो टूरा कथे, तोला जब सपना दे रिहिस नहीं दाई, त मैं जरूर निश्चित लेगत हंव कि। अउ वो हाड़ा ल टूरा नरी में बांधिस, अपन ददा के हाड़ा ल दाई, अउ जावत हे गंगा, त 6 किलोमीटर गिस तान एक ठन नरवा उही कर बोहा रहय, ते गंगा में गे रहय गा। नरवा ह गंगा में गे रहय, त वो टूरा का बुद्धि लगात हे, गंगा में जहूं त उहीच बात, नरवा में ढिलहूं त उहीच बात, काबर ये नरवा गंगा में जाही, त ददा के हाड़ा ढुलत ढुलत गंगा में जाही, त मैं काबर 6 किलोमीटर फालतू थकहूं, तेकर ले इही नरवा में फेंक देथंव किहिस अपन ददा के हाड़ा ला। वो नरवा में फेंक दिस, टूरा आगे। रात को ओकर ददा फेर सपना दिस अपन बाई ला, अउ वो टूरा ल हाड़ा ल दे रे, हव, त कइसे होगे? वो टूरा नरवा में फेंक दिस वो। हैं? त फेर बड़े फजल अपन टूरा ल कथे, कस रे, मैं तोर ददा के हाड़ा ल गंगा में लेगे ल केहेंव, नरवा में फेंक दे, त वो टूरा का कहत हे, सुन ले पहिली। हमर ददा जियत रिहिस तब पागल। देखत हस का? ए हे आज के औलाद, समझना। हमर ददा जियत रिहिस तब पागल, अब अभी मर गे तब ले पागल। त ओकर दाई कथे, कइसे पागल रे, तेला त बता। एकर सेती पागल हे, सुन, जब तोला सपना दे बर 6 किलोमीटर ए पार आगे, 6 किलोमीटर ओ पार नहीं जातिस वो। देखत हस का? अरे गंगा तो अतना दूरिहा बांचे रिहिसे, जादा दूरिहा बांचे, तब वो जियत रिहिस तब पागल, अउ मर गे तब पागल। देखो भैया, ये आज के बर्ताव के बात हे, आज के संतान के बात हे। आज के संतान जोन हे, ये प्रकार ले माता पिता के अवहेलना करथे अउ अपन तर्क बुद्धि लगाथे, जबकि परमात्मा कभी तर्क में मिलने वाला नहीं हे, कभू तर्क में नहीं मिले भैया। अहो राम राम तर्क बुद्धि मन। भैया अउ दाई मन, ये प्रसंग में केवल एक ही भाव ज्यादा हे, अउ वो भाव केवल ये हे कि जो तू है वही मैं हूँ और जो मैं हूँ वही तू है। निजातम की अनुभूति बिना निजातम आनंद को क्या जाने? अनब्याही किताबें पढ़ करके भगवान की बातें क्या जाने? समझे कि नहीं? अनब्याही किताबें पढ़ करके ससुराल की बातें क्या जाने? वेद पुराण कुरान पढ़ा, सारा जीवन वेदांत पढ़ा, पर पढ़ने वाले आलिम को मुर्शिद की मेहर बिना क्या जाने? बोलिए सतगुरुदेव की जय। भाई हो बहिनी हो, एक सुंदर प्रसंग में बताय जात हे कि जे रामेश्वर के दर्शन करही, ते अपन तन ल त्याग के मालिक के लोक में जही, परमात्मा के लोक में जही। अब वो रामेश्वर के पूजा कोन करे हे? कइसे भैया? वो रामेश्वर के पूजा कोन करेगा? जेन टाइम भगवान रामेश्वर स्थापना करिस, तब बेंदरा मन ल कथे, अउ बेंदरा मन के एक झन सचिव हे, मुखिया गा, जामवंत, जामवंत ल कथे, ए जामवंत, ये तीर में बने बामन हावे के नहीं हे गा, पूजा कराए रहितेन। समझे कि नहीं? पूजा कराए रहितेन। तब जामवंत महाराज किस, ये तीर में कोई पवित्र ब्राह्मण नहीं हे, जेकर कर ले पूजा कराए रहितेन। त कोन हे कि 100 योजन के ओ पार लंका हे, उहीचे एक झन बाम्हन हे, ओकर नाम रावण। ओकर का नाम? रावण। उही ल लानबो, पूजा करवाबो। भगवान राम कथे, उही सीता ल हर के लेगे रे बेईमान। उसने बात आय नहीं। हाँ, लेकिन ये ब्राह्मण के बात आय बाबू। काकर बात आय? केवल ब्राह्मण के। आदमी हर वक्त बेईमान नहीं रहे संगवारी, ध्यान लगाबे। हर वक्त बेईमान नहीं रहे, हर वक्त अत्याचार नहीं रहे। रावण हर वक्त राक्षस नहीं रहिसे, समझे कि नहीं रहिसे? ओला जामवंत जी जानत रहिस, काबर जामवंत जी जानत रहिसे? जामवंत के भतीजा हे वो। कोन ह? रावण ह। जामवंत के रिश्तेदार भतीजा हे वो, ओला मालूम रहिसे। रावण हमेशा रावण नहीं है, वो किस एक शुद्ध ब्राह्मण भी है। पूजा कराना चाहिए। कोन जाही कि तिही जा, अउ कोन जाही जा? बोल सियापति रामचंद्र की। तही जा। हाँ, जामवंत गिस गा, रावण जानत रहिसे, हमर पूर्वज हे कहिके। जामवंत ला बड़ा आदर सत्कार करिस। आदर सत्कार, कइसे आहत ददा, अइसे कहिके किस गा। कहीं नहीं रे, हमर सरकार ह नहीं, ये शंकर महाराज, शंकर, तेकर पूजा करे बर तोला जाय ल लगही किहिस। त रावण का पूछथे तेला बताओ। बहुत सुंदर बात हे बाबू। रावण एकर पूछे शंकर, ये जामवंत ला, ये बता, शंकर ह तो मोर गुरु हे, त तोर राम काबर मड़ा हे? तोर राम काबर पूजा करात हे ओकर? त जामवंत स्पष्ट बोल दिस, रावण मर जाय के पूजा करात हे किस सीधा। देखत हस गा, रावण ह मर जाय के पूजा करात हे, समझे नी? ओ, त रावण कथे, ओहो, तब तो जाहूं ददा मैं जाहूं रे, ये भाई, तब तो जाहूं ददा मैं जाहूं रे, जाहूं ददा मैं जाहूं रे, मोरे आत्मा के कल्याण करहूं रे, मोरे आत्मा के कल्याण करहूं रे, मैं जाहूं ददा मैं जाहूं रे। तब तो मैं पक्का जाहूं। राम के दर्शन करहूं अउ मोर आत्मा के कल्याण करहूं, समझे कि नहीं? विचार कर लेना दादा। ए तोला एक झन नेवतिही चल गा, तोला मारे बर बलात के, जाबे का? जाबे का? नी जास नी, नी जास ना? त ए बता, रावण एकर निर्मोही हे कि नहीं, बता? रावण कर ज्ञान हे कि नहीं हे? रावण मरे बर आय बर तैयार हे। काबर? ओला मालूम हे, मरना धर्मा सो शरीरा, आत्मा नाम ना विनश्यति। मरे के धर्म संगवारी केवल शरीर के हे, आत्मा कभू मरने वाला नहीं हे। एकर कारण रावण कथे मैं जहूं, त रावण जहूं कहिके सोचिस न गा। त रावण ला यहू बात के ज्ञान रहय कि मैं अगर जहूं, त मैं शुद्ध ब्राह्मण हों, अउ पूजा करवाहूं, त बिना पति अउ पत्नी के पूजा होही का बेटी? बिना पति पत्नी के पूजा होही? नहीं होय ना, बिना पति पत्नी के पूजा नहीं होय। तब रावण गिस काकर करा अशोक वाटिका म, सीता। काय? चल मैं तोला लेगहूं। कहाँ लेगबे? 100 योजन समुद्र के ओ पार। सीता खुश हो गे गा। ओहो, अब मोला ए राम कर लेगही तइसे लागत हे। तब रावण कथे, सुन, मोर इशारा म चलना हे तोला। देखत हस का, मोर इशारा। अरे रावण कर अति बड़े शक्ति, जे भक्ति ल घलोक अपन शक्ति म नचावत हे, भक्ति ल अपन शक्ति में नच। देख मोर इशारा म चलबे, मैं जब लेगहूं तब ते उहां जाबे, पूजा करही अउ खट ले मोर रथ में तोला चढ़ना हे, उहां छोड़ना छुड़ाना नहीं हे। सीता कथे, चल ना, का होइस, एक नजर देख तो लेबो कम से कम। बोल सियापति रामचंद्र की। ऐसा व्रतधारी रावण है बाबू, कोई। आज तो भजन भी बिगड़ चुका है। आज रामायण का जो संज्ञा जो है ना, वो भी बिगड़ चुका है। रामायण क्या कहते हैं, अभी तक लोगों को समझ नहीं है, समझे कि नहीं? इसलिए जिस क्षेत्र में जाता हूँ ज्यादा करके बाबू, वहाँ अगर लाइन भी गोल हो जाता है ना, तो बड़े बड़े विद्वान लोग कहते हैं मेरे को, "गुरुजी, आप चुप रहिए, जब लाइन आएगा तब बोलना, लाइन नहीं आए तो मत बोलना, क्योंकि आपका श्वास कीमती है।" मंडली तो बहुत सारा है बेटा, लेकिन यहाँ पे हमको अपने आत्मिक भाव को दर्शाने के लिए हमें आत्मिक भाव चाहिए मेरे सज्जनों। आइए और आकर के सुंदर एक भजन का आश्रय लेते हैं और इसी से आधारित भजन, यही से आधारित भजन है। मेरे बांके, मेरे बांके बिहारी सांवरिया, तेरे जलवा। तेरे जलवा कहाँ पे नहीं, मेरे प्यारे, जिसका आंख होता है वही भगवान को देखते हैं, जिनका कान होता है वही भगवान को सुनते हैं। तेरा दर्शन, तेरा दर्शन उन्हीं को हुआ है, तेरा दर्शन उन्हीं को हुआ है, जिनके आंखों में पर्दा नहीं है, जिनके आंखों में पर्दा नहीं है, जिनके आंखों में पर्दा। पीते हैं। आज के लोग तो पीते हैं, लोग पीते हैं। लोग पीते हैं, पी पी के गिरते, हम भी पीते हैं, गिरते नहीं। पीते हैं, पी पी के गिरते, हम भी पीते हैं, गिरते नहीं हैं। प्यारे, हम भी पीते हैं दादा, हम भी, लेकिन हम गिरते नहीं है। किसी ने पूछा, "गुरुजी, आप भी पीते हो?" हमने कहा, "हम भी पीते हैं, लेकिन हम क्या पीते हैं? हम तो पीते हैं सत्संग का प्याला, हम तो पीते हैं सत्संग का प्याला, हमको दुनिया का गम, हमको दुनिया का प्यारे, भगवान नाम का नशा है। नशा जल्दी चढ़ता नहीं है, चढ़ता है, उतरता नहीं है। ये नशा जल्दी ये नशा जल्दी चढ़ता नहीं है, चढ़ता है, उतरता नहीं है। प्यारे, ये राम नाम का नशा है, ये एक बार चढ़ गया तो उतरने वाला नहीं है। अरे, सुबह पियोगे तो शाम उतर जाएगी। भगवान नाम का नशा पी लो प्यारे, जिंदगी सुधर जाएगी। हम तो पीते हैं राम रस प्याला, हम तो पीते हैं राम रस प्याला, हमको दुनिया का गम नहीं, हमको दुनिया का गम नहीं, हमको दुनिया का गम नहीं है, हाजी हमको दुनिया का गम नहीं। बोल लखन सिया रामचंद्र की। भैया, अभी आप मन के बीच में जो भजन परोसेन, वो भजन के शुद्ध भाव केवल ये रिहिस बाबू कि हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना। वो भजन के भाव केवल यही है, जो प्रसंग के भाव है, समझे कि नहीं? न तू तू है, ना मैं मैं हूँ। जो मैं हूँ वही तू है, और जो तू है वही मैं हूँ। देखो दाई, थोड़ा सा ना, यहाँ पे थोड़ा उदाहरण मैं ले रहा हूँ। इसका क्या नाम है बाबू? इसको क्या कहते हैं हम? माइक। क्या कहते हैं इसको? माइक। अच्छा, इसमें से लोहा को निकाल दोगे तो माइक बचेगा? लोहा को, लेकिन इसी को अगर कहीं लोहा कहे ना तो लोहा गा, तो कोई माने बर तैयार? कोई मान सकथे बाबू, ये लोहा कबो त? कोई नहीं माने, लेकिन सही का हे एकर? सत्य का हे एकर? सत्य केवल लोहा हे, समझे कि नहीं? बनावट एकर माई के हे, बनावट एकर माई के हे, लेकिन सत्य केवल लोहा हे। वइसने भैया हो दाई मन, सत्य में केवल मैं आत्मा हूँ, इसके अलावा और कोई बनावट में कोई पुरुष है, कोई नारी है, कोई पशु है और कोई पक्षी है, लेकिन सत्य में केवल, एकरे कारण सत्य ल जानो बेटी हो। एक दिन के बात बतात हों, एकरे कारण के मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मंदिर में, ना मस्जिद में, ना काशी कैलाश में। मैं घर के बात बतात हों मैं तुमन ला, मोरो पत्नी दाई, मैं कोई बैरागी वैरागी नहीं हूँ, सुनत रहो, मैं मोर परिचय देवत हूँ, समझे कि नहीं? मोर धर्म पत्नी हे, मैं बैरागी नहीं हूँ। और मोर चार झन बेटी बाबू, के झन? चार झन। मोर बेटा नहीं हे, बस अतना बात हे, और कुछ बात नहीं हे। तो अब मैं प्रवचनकार हूँ बाबू, समझे ना? तो मैं प्रवचन करे बर ये तो जात रथों हमेशा, समझे कि नहीं? तो मोर यहाँ बाई का कथे, "ए जी, ते बहुत देरी कर देथस और कार ल रटपट रटपट चलाथस, मोला डर लागत रथे तोर चलई ह।" और ये जवान मन बैठे ते मन डर्राथे मोर चलई ह। देख, अभी कहा था, 120 में चलाए ते, कतना में चलाए गुरुजी कथे, समझे कि नहीं? और वास्तव मोर आदत हे, मैं बहुत रफ्तार गाड़ी चलात हों, समझे कि नहीं? तो वो किसकी देख जी ते जाथस ना, मोर डर लागत रथे, काबर डर लागत रथे, वो ऐसे कि नहीं कहूँगा, ते देस मने मैं गया हूँ। उसने बात हे नहीं भाई, है ना? मोर कोई आधार नहीं हे, तो जल्दी जाए कर, एक दिन जल्दी खाना बनाइस और जल्दी खाना बनाए करते, जल्दी निकल चल, ते जल्दी निकल, ऐसे कि समझे नहीं? अपन गिस तरिया गा, कपड़ा कांचे बर मोर, कपड़ा कांच के 1 घंटा में दाई, मैं घर ले नहीं निकले हूँ भैया। अइस तान एकदम भन्ना गे मोर बर। एकरे सेती तोला धोखादार कथे। तमाशा करा 11 बजे जाथस, ऐसे कहि गा, समझे नहीं? तब मैं केहेंव का करों, वो जांच के का करते हो? त का होगे किस नी? त मोर चश्मा ल खोजत हों, लेकिन मिलत नहीं हे। अब वो टाइम में आँखी नहीं दिखे बाबू, एकदम चालीसा लगे रहे तो चश्मा बिना, अभी बिना चश्मा के पढ़ दूँ। वो टाइम में नहीं पढ़ सकते हो। त मैं चश्मा खोजत हों, ऐसे केहेंव। त वो हंस के हाँसिस वो, मोला देखिस तान खल, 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 खल। मैं केहेंव, ये तरिया लई भूत धर लिस का रे? ऐसे कहि के मोला एकदम शंका होगे, ते कैसे एकदम लड़की बराबर हाँसथस वो? ऐसे कहि के, त वो का कहे, मैं तोर चरित्र ल देख के हाँसथों कहे गा। मोला गा, मैं केहेंव, मोर का चरित्र बिगड़े दादा, मैं चश्मा खोजत हों, त वो इही तोर चरित्र ल देख के हाँसथों, तोर चश्मा तोर मुड़ी ऊपर हे किस। अब मैं खोजत रहा, फूला पठे रहा। समझ में आया बात? समझे कि नहीं समझे? ऐसने मैं आत्मा भगवान जेला भगवान ला खोजत हस, ते तोर अंदर हे संगवारी, तोर ऊपर हे, लेकिन ते खोजत कहाँ हस? मंदिर अउ मस्जिद ला। इही बात ला रामचरितमानस में दर्शाए गे, समझे कि नहीं? बता देथे, एकरा होई अकाम जो छल तजि सेवई, भगति मोरी तेहि शंकर देवई। भगवान राम कथे, भगवान मांग के नहीं करे वो। कैसे? इहाँ जतिक झन जाथे ते मन मंगइया ताय। मांगथो नहीं हो? सही सही बताओ एकदम। जे नी मांगो ते हाथ उठाओ, चलो। नी मांगो ते भाई, अउ मांगथो ते भर बिल्कुल हाथ मत उठाओ, मैं बतात हूँ। धन्य बेटा, एक मिले ते समाज में। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए शंकर भगवान की जय। भगवान ला मत मांगना दाई, काबर दसों दिशा ओकर कान हे, सूर्य चंद्रमा नेत्र हे, वो सब देखत हे हमला का चाहिए। भगवान, एक झन भगवान ला मांग दिस वो, कैसे मांगिस? शंकर भगवान बड़ा वरदानी ताय गा, बड़ जल्दी एकदम प्रसन्न। भगवान के पूजा करिस त भगवान कहे, "खुश हो, मांग बेटा, मांग रे।" वो कथे, "महाराज, ते खुश हो? अइसन दे महाराज, जे कभू कम मत होय," कहि दिस गा। अइसन दे, अइसे कि। तब वो कथे, "ले जा बेटा, उसने दे दे।" त काला दे दिस कि त शिवलिंग में चौर चघे रहा हे, चौर। समझे नहीं? कोई तो चढ़ावे भोला धोवा धोवा चाउर। चढ़ावे भोला धोवा धोवा चाउर। कोई तो चढ़ावे काचा दूध। कोई तो चढ़ावे काचा दूध, धोवा धोवा। मालूम है कि टाइम होने वाला है, मैं आपका संकेत समझ रहा हूँ, तो लेकिन थोड़ा थोड़ा टाइम दीजिए, थोड़ा, ज्यादा टाइम नहीं लूंगा मैं, समझे कि नहीं? क्योंकि जो प्रसंग है, वो प्रसंग तो पूरा थोड़ा सा कर रहा हूं मैं, समझे कि नहीं? यहाँ पे देखना माताएं जरा, माँ, जबकि एकर रामायण के चौपाई कहाथे, होय काम जो छल तजी सेवई, भगवान ला बिना मांगे सेवा करो दाई, वो बिना मांगे दे हे दाई, कैसन? देख ली दे हे, बिना मांगे दे हे वो। कंचन काया ला माटी मा डुबो। कंचन काया ला, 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 पानी मा भाई हो, इतना सुंदर मनुष्य जन्म दे, भगवान सब कुछ दे, लेकिन मांगत हन, वो मांग परिस गा, कभू कम मत हो, जा ना ओ शिवलिंग में चौंर चघे तेल लेके जर किस गा भगवान गा। अब एक पसर रहा दादा शिवलिंग में चौंर गा, ओला ढारते जाए, ढारते जाए दादा चुंगड़ी भर गे। एक पसर चौंर गा, चुंगड़ी भर गे, कभू कम मत हो। वो चौंर के चुंगड़ी धरिस महाराज हा, अउ वइसे अपन घर, समझे नी? अब घर में आबे तहन करहा चे सियान मन जानत हे। कस गा या गुहमा मन के गाड़ा बइला रिहिसे नी रिहिसे, रिहिसे नी रिहिसे। अब कोठार ले धान लानन त गाड़ा बइला में लानन ते खान में लानन, बता चल। पहिली बात बतात हंव। खान में लानन दादा, गाड़ा वाले बइला रहय तब बोले। एक एक खड़ी धान ला बोहे हन, अउ माटी मान तहन बाई ह पानी छीते। अउ आरती धरे के निकले थे, टिमी, टिमी। वो आरती लेवत हे, एक खड़ी धान में हम बोजाए हन। बोजाए हन कि नहीं बोजाए हन गा? ईमान से कहत भैया, मैं मोर बात बतात हंव। मैं साफ कहा मोर बाई देख, तोला जल्दी जल्दी रटपट रटपट ऐसे करना हे त कर, अउ नहीं करना हे त मत कर। समझे नहीं? तोर आरती भीतरा, ऐसे कहूं मैं, समझे गा? ओ, जय श्री राम दादा, सदगुरुदेव। बोल सियापति रामचंद्र की जय। कुमारी ईश्वरी साहू सेवाग्राम और साहू के तरफ से 50 रुपए। बोल सियापति रामचंद्र की जय। देखना यहाँ पे थोड़े एक दृष्टांत दे रहा हूँ केवल, इसके बाद में जो भी है, समझा? तो देखो दाई, अब वो चुंगड़ी चौंर लाइस ओ, ओ बाई आरती वारती लिस, आरती वारती मत ले, जल्दी जल्दी कर, तमाशा करत हस, बड़ गरू लागत हे, एक चुंगड़ी चौंर अइसे के, ओहो, त ले उतार देथों जोड़ी किस गा। उतारिस दादा, तहन दूसरइया चुंगड़ी आ गे। ओ भगवान का ले मांगे, कभू कम मत हो कहि गा। भगवान शंकर कृपा करे जाके के। ओला उतारिस तीसरइया चुंगड़ी, ओला उतारिस चौथइया चुंगड़ी, 20 चुंगड़ी चौंर दाई, बामन कथे मैं मर जाहूं, अब मैं बांचंव। या एक चुंगड़ी गरू में बांचहूं, त ओकर बाई काय कथे? मोर सिखावल ला मानबे, काय? ते ढलांग जा कथे ले देखत हस का? त यहू कोई भगवान ला मंगइया दादा ढलगट ले जा। है नी का? ते ढलांग जा, चौंर के बजर ह भुइयां में रही त मुड़ी भर में लटके रही कथे ले देखत हस, बने चक्कर हे गा। एकरे कारण तो भगवान राम कहे हे कोन ला? बलि ला। अरे नारी सिखावन करसि न कभू कभू बाई के बात ला मानना चाहिए। बने बने नहीं, बाई के बात ला मानी त। बन गे ना? मुड़ी चौर में लटके हे, अउ अपन हा ढल गे। कथे, "बड़ भूख लागत हो," अइसे किस गा। अब वो बाई रहे त भी चौर के दूध भात बना दिस दाई, दूध भात वो बेचारा ढल गे भूख के मारे, दूध भात रांधिस, समझे नी, लानिस, एक चम्मच ओकर मुंह में डारिस, ओला गुटकी तहन डारे के जरूरत नहीं हे। वो तो अउ आएगा, कभू कम मत हो के मांगे भैया। वो अउ आय, वो अउ आय, ठंडा दिन हे, अब भगवान वो कह रहा है, मोर वरदान के अपमान होई, फेर वो चुकुल गे किस। वो फेर अब बनने वाला, अब ये डर के मारे बेचारा गुटकते जाय, गुटकते जाय, जनवरी के महीना कर्रस मार दिस, मर गे जा। बोल सियापति रामचंद्र की। यहाँ भगवान ले मंगइया मरे के पूर्ति रो। मरिस तहान ओकर महाराजिन कथे, "ए दाई, गड़बड़ हो जाही, अभी मैं कोई जाने।" चार झन महाराज कर गिन, "त चलो ददा, मैं तुमन चर-चर चुंगड़ी चउर दूहूं, मोर घर वाला ल माटी दे कहू राते रात," कथे। काबर कोई जानय मत कि ये बेचारा मन चउर के लालच में यहू मन आगे गा। खटली वटली बनाइन, बोहिन गिन। आधा बीच में नियम हे बाबू, आगू वाला मन पाछू में जथन, पाछू वाला मन आगू में जथे, हे कि नहीं नियम? त ये महाराज मन का करिन, चार झन रहे ते मन, अरे चार झन ते हन का बाबू, लेकिन नियम ल नी तोड़ना रे, अइसे कहिके, चल एला उतारबो, अब आगू वाला पाछू में जाबो, पाछू वाला आगू में, एला उतारिन तहन दूसरइया मुर्दा आगे लस। अब तो होगे मरना, उसने बात नहीं। ओला उतारिन तहन तीसरइया आगे। अब महाराज मन के नींद पर गे, भीतर पर ही नहीं गा। तब भगवान ला बिनती का करे हे, सानंदमानंद धवने वसंतम आनंद कंदम हत पाप वृंदम वाराणसीनाथ वाराणसीनाथ मम नाथ नाथम श्री विश्वनाथम शरणम प्रपद्ये। बोलो शंकर भगवान की जय। बिनती करिन बाबू ये मन, भगवान शंकर प्रगट होइस, कथे महाराज, एकर गलती ल हमर सजा काबर देथा, तीन-तीन ठन मुर्दा हे, माटी देत ले पहा जाही, गांव वाला मन जानही। देव इसलिए भगवान का सेवा बाबू अकाम भाव से करे, निष्काम भाव से। भगवान से कुछ न मांगे दाई हो, वो तो सब कुछ देने वाला है मालिक। तेरे बेटा को नौकरी वही लगाएगा दाई, उसके जो भाग्य में उनको कोई उनको मिटाने वाला नहीं है। अगर तेरे भाग्य में बेटा लक्ष्मी लिखा है, वो लक्ष्मी मिलेगा, और तेरे भाग्य में अगर कोई लक्ष्मी नहीं है तो लाख उपाय कर लो, लेकिन वो मिलने वाला नहीं है। इसलिए आप सब अपने आप में संतुष्ट रहो और मालिक का पूजा अपने आप में करो। मंदिर जाओ बेटा, मस्जिद जाओ, मैं किसी को रोकता नहीं हूँ। सब जगह जाना चाहिए, सब जगह आदर करना चाहिए, सम्मान करना चाहिए, लेकिन हकीकत में जान के देखना तो मालिक केवल तेरे पास में है और कहीं नहीं है। अच्छा है, आप लोग सच्ची बात, एक बात बताना विद्वान जन, ए मंदिर में जथे राम ल देखे बर, त अइसे, अइसे बटर बटर देखत रथे का राम ल कथों गा मंदिर में? सही मायने को ध्यान लगाना। जब भी मंदिर में जाओगे, भगवान राम ल के मूर्ति लेकर दर्शन करबे, त आँखी मुंदाथे, त नी मुंदाय? आँखी मुंदाथे, त नी मुंदाय? त काबर मुंदाथे कथों गा? वो पथरा के मूर्ति तोला कहाथे, हत तोरे पगला, ते मोला देखत हस रे, तोर भीतरी ला देख, मैं इहाँ हों, तौने ह तोर उहाँ हों, तोर अंदर में हों। ये संदेश रामचरित मानस के, और ये संदेश मंदिर के, ये संदेश मस्जिद के, ये संदेश गुरुद्वारा के, हर जगह हमला संदेश मिलथे, लेकिन हम कोई जगह के संदेश ला पालन नहीं करत हन। आओ भैया, दाई मन, और अंतिम भजन आप लोगों को परोसता हूँ। हो गए गुरुजी, मैं घड़ी देखत रहे हूँ। अरे वहाँ 1.75 घंटा हो गए, एक जगह क्या करूँगा? अब वैसी वैसी है, चार मंच है, थोड़ा सा आ गए हैं पार्टी, दया करो। नहीं तो मैं तो क्या है, बोल भी सकता हूँ, ऐसे कोई सवाल पैदा नहीं है। बोलिए राघवेंद्र सरकार की। वाह, वाह, वाह। जो गरीबों का सुनेगा वो तुम्हारा सुनेगा। धन्यवाद मेरे प्यारे, समझे कि नहीं? देखो, देखो मेरे भाई, आइए, एक छोटा सा, ज्यादा भजन नहीं, 2 मिनट का भजन है केवल, और वो भजन भी नहीं है, समझ जाओ, अपना स्वरचना है। भर दो झोली, भर दो झोली मेरे बजरंगी। बोलिए श्री हनुमान जी महाराज की जय। बोलिए बागेश्वर धाम की जय। बोलिए बालाजी महाराज की जय। भर दे झोली मेरे बजरंगी, भर दे झोली मेरे बजरंगी, तेरे दर से न जाऊं मैं खाली, तेरे दर से न जाऊं मैं खाली। भर दे झोली, भर दे झोली। भर दे झोली, भर दे झोली मेरे बजरंगी, भर दे झोली मेरे बजरंगी, तेरे दर से न जाऊं मैं खाली।